ओए जे का हो रहल बा कुछ पता बा? मतलब कि ओकर सपना का बा? आईपीएस बने के चाहता हूँ। नमस्ते प्रणाम जय भोजपुरी। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और आज के ई वीडियो बा विद्यापीठ के ऑफिशियल ट्रेलर के रिव्यू जोना में अरविंद अकेला कल्लू, आयुषी तिवारी, विनीत विशाल, मनोज टाइगर और भी बहुत सारा कलाकार के मिलके ई फिल्म बनावल गइल बा जोना के ट्रेलर आ गइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल पर जोना के डायरेक्टर बाड़े योगेश राज मिश्रा जी। तो आज ये ट्रेलर के रिव्यू करतानी और आप लोगन के बतावतानी कि ट्रेलर देख के फिल्म कैसन लाग रहा बा। तो ट्रेलर में जोन कहानी दिखावल गइल बा उ स्टूडेंट पॉलिटिक्स और स्टेट पॉलिटिक्स से जुड़ल दिखावल गइल बा कि एक तरफ आदमी शिक्षा मंत्री बनेला चाहेला और दूसरा तरफ जौन कॉलेज के स्टूडेंट होला जोना में अरविंद अकेला कल्लू भी होले उ आपन कॉलेज की जोना के नाम बा विद्यापीठ ओकर अध्यक्ष बनेला चाहेले और ओकरे पीछे के ई लड़ाई बा और पढ़ाई लिखाई करके उ नेशनल पॉलिटिक्स पर भी पंगा हो सकेला कैसे कि उ जोन लड़का बा अरविंद अकेला कल्लू उ आईपीएस ऑफिसर बनेला चाहेला। तो ई फिल्म में उ दिखावल जाए कि उ आईपीएस बनल कि ना बनल। फिलहाल स्टूडेंट वाला कहानी तो हमें दिखावल गइल बा। बात करी गाना के तो ट्रेलर में भी गाना अच्छा डालल गइल बा, आप लोगन के सुन के अच्छा लगी। थोड़ा सा हम नाराज़ बानी ई फिल्म के जोन स्टार कास्ट बा जोना के एक्टिंग के जोन बा ओमे थोड़ा सा कैसे कि एक्टिंग खातिर जोन साइड वेज रोल रखल गइल बा छोटा मोटा किरदार सब उ अच्छा से एक्टिंग ना पकड़ पा रहल बाड़े। बाकी जोन मेन किरदार में बड़े जैसे विनीत विशाल, अरविंद अकेला कल्लू, आयुषी तिवारी, मनोज टाइगर, समर्थ चतुर्वेदी ई सब केहू के जोन किरदार बा ई बखूबी निहारल बाड़े। लेकिन जोन ट्रेलर में जोन साइड वेज किरदार बाड़े छोटा छोटा किरदार बा उ सबके किरदार में जोन फेक्स एक्सप्रेशन बा और बाकी जोन डिलीवरी के डायलॉग डिलीवरी के जोन स्किल होला उ चीज़ ना देखे के मिल रहा बा। और ट्रेलर देखते देखते एक तरह से आप लोग बोर हो जाए, बहुत ही लंबा लगेला ट्रेलर। तो थोड़ा और छोटा रहे ट्रेलर तो और भी ज़्यादा मजा आए। बाकी फिल्म जब भी थिएटर में रिलीज़ हुई तब देखल जाई और आप लोगन के ओकर रिव्यू बताएं कि फिल्म कैसन बा। फिलहाल तो ट्रेलर आ गइल बा जाके आप लोग देख सकता नहीं, मिला जुला के ठीक बा। भोजपुरी फिल्म के ट्रेलर बा और आप लोगन के ट्रेलर कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया रिव्यू के साथ। जय हिंद जय भोजपुरी प्रणाम।